ये हमारा महात्मा बलवंत जी के दरवाजा से आप लोग तक आवाज पहुंच रहा बा। यहाँ के घर के सामने जो डी बाबा के स्थान बा, यही डी बाबा के स्थान पर ही निरंकारी सत्संग हो रहा बा, जेमा दूर दूर से लोग आइल बा। एजा एक से एक भजन गीत विचार प्रवचन होके वाला बा। तो आप गांव के लोग से भी, माता बहन से भी हम निवेदन करब, जहाँ तक ये आवाज पहुंच रहा बा, कि आप लोग भी आई लो, देखी लो कि भाई बलवंत जी की का हो रहा बा, कैसन सत्संग हो रहा बा। एगो भजन से दास आशीर्वाद ले कि हवा मुसाफिरी, ये जीव हमने के मुसाफिर बा, आए दुनिया मुसाफिर खाना बा। एमा कुछ दिन खातिर के आइल बनी जा, रुकल बनी जा। कि हवा मुसाफिरी बड़ी, अरे लम्हर सफर बा, आ बोले सुगानवा। निरंकारी मिशन पूछ रहा बा कि बोल, अरे बोले सुगानवा, कि कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की हवा मुसाफिरी बड़ी, लम्हर सफर बा, आ बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की। तो केहू कहता हमार घर गोगली बा, केहू कहता हमार घर रमकोला बा, केहू कहता हमार घर रजौड़ा बा, हम कहता नहीं हमार घर बलिया बा। लेकिन साथ संगत जी सब नकली घर है, असली घर कहाँ बा? आए हो जहां में क्या काम है तुम्हारा, कि कहाँ से अइला तोहर कहाँ बाटे कानावा, कहाँ से अइला तोहर कहाँ बाटे कानावा, आ छोड़ी के निकल जाला ई माटी के मकानावा, छोड़ी के निकल जहिया ई माटी के मकानावा, जहिया ई माटी का मकान छोड़ल जाए, अहिया क्यों ना घर में जाइल जाए। साथ संगत जी, यही घर के पता आज निरंकारी मिशन बता रहल बा। दुनिया में हर चीज के हमने के लगन मुहूर्त देखे ला जा, कि तिलक के मुहूर्त, विवाह का मुहूर्त, लेकिन जब इस माटी के शरीर छोड़े के होला, वो समय केहू ना पूछेला कि पंडित जी तनी बतैता, पंडित जी बतैता कहिया निमन साहित बा, तहिए हमें शरीर के छोड़ती। वो समय केहू ना मुहूर्त देखेला, कि देखेला ना लगनी साहिती, देखेला ना लगनी साहिती, यही बात के डर बा, आ बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की बाजल बधाई घरे खुशी बरसाई के, आया चके में चल देला सबकी रुआई के, कि करनी की चर्चा तोहरा, करनी की चर्चा तोहरा, ई गौआ नगर बा, बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगानवा, की कहाँ तोहर घर बा, बोले सुगाना। एगो कथा कहे वाला, प्रवचन कहे वाला महाराज जी कहलन कि जोनी ओले दूर बा बलमुआ के गाँव, कि जोनी ओले दूर बा, कहलन बड़ी दूर बा। तो हम कहनी कि बड़ी दूर बा, तो बोलोरो से चल चलो।
मोटरसाइकिल से चल जा। लेकिन बाद में पता चलल साथ संगत जी, न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है। सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना। असली घर के पता निरंकारी मिशन में चली। आखिरी लाइन गीत के बाकात कि सती गुरु पूरा से अपना के जान लो, सती गुरु पूरा से अपना के जान लो, अपना के जान लो पूरा सतगुरु से। साथ संगत जी, जे अपना के जान गइल बा ओकरा जीवन में सुकून आ गइल बा। आप देख रहल बानी हमनी के बीच में संतोला बहन जी, हमनी के सिराजुद्दीन महात्मा जी परिंदा से आई बनी लो। सोची हमारा प्रधान जी पीछे बैठल बनी, स्वागत बा आप लोग के। जे अपना के जान गइल बा ओकरे जीवन में सुकून बा। देखिए पर लिखल बा, आज में सुकून है कल में सुकून है। ये सुकून तबे आई जब अपन असली घर जान जाए। सती गुरु पूरा, सती गुरु पूरा, सती गुरु पूरा से अपना के जान लो, सती गुरु पूरा से अपना के जान लो। आयो सली ठिकाना अपने ई घर पहचान लो, हरि भजनी हरि अजराय मारवा बुलाए सुगना कहाँ तोहर घर बा, बुलाए सुगना कहाँ तोहर घर बा।